बिस्मिल्लाह خلاص टाइम में रिलेशनशिप वैल्यू भी पहले करूँ नहीं वाचो सही ना जरा आदम स्टार्ट माइक्रोसॉफ्ट एक्सेस मुंगो वायु रिलेशनशिप जरा आदम सिंपल यो डेटाबेस वाखली और देना पास इसो की कनुमुल और कोई जो टाइम चिदा जमा से रिलेशनशिप और देना पास ओके क्रिएट तब समझ चेहरा द रिलेशनशिप से फायदा दा लगा द रिलेशनशिप दा फायदा दा और बाई तब समय एक्सप्लेन करो चेहरा जमुंगा दा सुमरा टेबल्स दी तब मुंगा खपल मंस के ऊपर से सातु कनेक्ट सातु उस कचरी दा कनेक्ट नवी न द देश से फायदा दा को मसलन कनेक्ट हुई से फायदा आया का कनेक्ट नवी नु वाली मुंगा न कनेक्ट सातु वगैरह वगैरह भी हम द की खबर करे वाची प्राइमरी की मुंगा पदे बांधी अप्लाई को ची पर कम टेबल बांधी प्राइमरी की वी भी हम मुंगा द रिलेशनशिप टाइप्स वैल्यू ची यार रिलेशनशिप मुंग सारा पदरे किस्म दे वन टू वन रिलेशन वन टू मेनी और मेनी टू मेनी रिलेशन सही दा हजर आजमा यो टेबल जोड़ो मा आज क्रिएट लका तासो वाली चीज द्रे किस्म टेबल जोड़ो सिंपल राजू वर्ड था दल तमे वाली कुछ रिलेशनशिप पहला नंबर मुझसे से वन टू वन करना वन टू वन रिलेशन वन टू मेनी वन टू मेनी रिलेशनशिप अब मुझसे दे मेनी टू मेनी दा रिलेशनशिप मुझसे इस्तेमाल की है जरा जमा ये उधरी टेबल जोड़ो मा लका जरा लमा ये मुझसे दे स्टूडेंट इंफॉर्मेशन टेबल स्टूडेंट इन्फो टेबल बल मुझसे द कोर्स द पारे यो टेबल जोड़ो अब मुझसे द फीस द पारा लका जदरी टेबल जोड़ो मा नुमुंगा पदी की यो मास्टर टेबल सातु अयो चिकम दे स्लेव या चाइल्ड चमुंगा सतावेलिश पदी किस्म मास्टर टेबल चिकम दे कम यो मास्टर टेबल की देशी आगा टेबल पकम बानी चिमुंगा लका प्राइमरी की ओलगो जरा जमा पदी बानी पदी टेबल बानी बाबुंगा सलगो प्राइमरी की बलगो कोर्स टेबल अम जमुंगा मास्टर की देशी और पदी बानी बा अम जम सलगो मा यो प्राइमरी की लगो और फीस टेबल चिकम दे आगा नो प्राइमरी की पदी बानी ज प्राइमरी की न लगो मजे के पे न लगो मा कुरा प्राइमरी की बता सुपा आगा टेबल लगाओ ची पागे के सर तासी यो पेरा रिकॉर्ड छो इदा खबर जहन क्या साथी चियो पेरा बमुंगा रिकॉर्ड छो नो तासु करे के स्टूडेंट राजी दागना मंगा यो पेरा रिकॉर्ड छो को बार बार दागना मंगा रिकॉर्ड हो यो पेरा दागना मंगा इंफॉर्मेशन अखलु काना बे दोबारा आगा तमुंगा इंफॉर्मेशन न दागा को और बिया कोर्स चिकम दे आगा यो पेरा कोर्स चूज कई बस यो पेरा कोर्स अखली चिकम यो कोर्स की यो पेरे चूज की बस आगा दागा इंफॉर्मेशन पागे की और फीस चिकम दे आगा बार बार मसलन यो पेरे 200 जमा करे बिया 500 बिया 1000 रुपए जमा करे नो स्टेप बाय स्टेप नो दी वजह पदी बनी मुंगा प्राइमरी की न लगो क्लियर हां जरा लमा तंत्र मेरे को रजिस्ट्रेशन नंबर एंटर स्टूडेंट नेम फादर नेम और इनवैलिड जेंडर रिलीजन रिलीजन स्पेल गलत है हाँ रिलीजन कंट्री नेम marital status marital status address या मसलन मंगा वाखलू मोबाइल नंबर अच्छा मंगा वाखलू का ना मोबाइल नंबर पिक्चर एड्रेस वगैरह वगैरह और ईमेल एड्रेस सीवी नो ईमेल एड्रेस तो पारम तास कोरिश दा जमुंगा द स्टूडेंट इंफॉर्मेशन दी मतलब ये स्टूडेंट राजी रजिस्ट्रेशन नंबर बमुंगा सके अफलू 8 नंबर के वाले सो शो डेटा टाइप्स नेम टैक्स फादर नेम राबशुम दिर पार जसा लॉक अप विजिट यूज को ना देखो लगा रे kana मेल मतलब मेल देखो फीमेल दिर पार हो यस नो न रादी kana सही शो kana आगा खुश दागा द पार मंगा इस्तेमाल हो ओके बिया मुस रिलीजन दे मसलन
مسلم دے نان مسلم دے یا مثلا کرسچن دے هندو دے څه دی کنه نو دې نه تاسو بیا کولی شي بزو ته سمپل ولیکم چې په یو ټیبل کې موږ سره راشي مسلم او په دې کې موږ سره راشي څه نان مسلم دنه پاسو کې بیا راځو کنټری ته مثلا کنټری که تاسو سره د کوم لوک اف ویزټ ته لاړ شي او که مختلف کنټریز مثلا زه ته چې پاکستان دی د افغانستان دی مثلا د چاینا دی ایران دی صحیح ده د کوم ځایونو کسان دي سټوډنټ چې کوم دی خو مثلا موږ کدل تکار کوي یو اس ای دی وغیرہ وغیرہ صحیح شو بدا زموږ ډیر دی ا دې نه پاسې سو کوم کې بیا راشم مرشل سټیټس ته مثلا راشما لوک اف ویزټ ته زم چې دا کس کوم کیټګری کې دی یو کس رااله دا سنگل دی دا انګیج دی دا مثلا میریډ دی دا ویډو پیژنې دا ډایورس دی طلاق ته وی شي ویډو څه ته ویډو پیژنې بیوا صحیح شو او بس نورم پکې دا واخلې به دا ډیر دي صحیح ده په دې کیټګری کې راځي کنه ویډو موبایل نمبر تاسو نمبر کې لیکه ټیکس کې لې د پکچر د پاره موږ همیشه ساخلو او الی آبجیکټ صحیح ده کنه دا هو ایڈریس د پاره ټیکس اخلي او کمیمو اخلي صحیح ده ها ایمیل د پاره موږ همیشه ساخلو هایپر لینک بس دا زما څه شو یو ټیبل شو دین پس سیو کړئ دا ته چې یس سټوډنټ انفو نه ضرورت نشته ډسکرپشن ته مطلب کته ورکه ورکه کني نو ورکه مور کو ډسکرپشن خو مثلا مونږ د دې لپاره استفاده کوو کنه اوس مونږ دا لیکلې دي چې دې مطلب څه دی نو دلته تو لیکم چې یاره رجسټریشن نمبر رجسټریشن د دې مقصد زما دا دی چې رجسټریشن نمبر ډسکرپشن خو ډسکرپشن څو کوي کنه اف د دې څه مطلب دی دې مطلب دا دی چې فادر نیم صحیح دا ډسکرپشن موږ دې لپاره استعمالو صحیح هڅه وکم دا کلوز رااله ما یو بل ټیبل جوړو ما ټیبل ډیزاین او دلته رااله ما رجسټریشن نمبر نیم کورس لکه موږ سره مختلف نظر کورس لپاره یو ټیبل جوړو ما موږ سره مختلف قسم کورسونه دي کورسز ټایمینګ نه بس نشته ضرورت کنه صحیح ده رجسټریشن نمبر راځي که فادر نیم اچي ټایمینګ کورس دی په دې ټایم باندې دی دا سیشن دی یاره شو پہلا سیشن ولیکو ټایمینګ لیب نمبر او ټیچر نیم ها درازما رجسٹریشن د پاره مونږه سی یوز کو نمبر کورس د پاره که تاسو دا فری پری خودل غواړئ یا یو ټیبل جوړ کړئ چې پاره کې تاسو کورسونه وراچوي او د هغه نه بیا ریکارډ وشتوي هغه تاسو خبره صحیح ده مثلا زه ته چې راځم لوک اپ ویزټ ته زموږ سره مقصد دا دی چې موږ یو څو کورسونه واچو مثلا ما ولیکو چې ایم اس افیس کورل ډرا Photoshop in page AutoCAD MS Access او هارډویر بس دا مختلف کورسونه پکې واچي نه پس نیکسټ ها کورس شو سیشن مطلب دا دی چې کوم ټیم کلاسونه دي دا هم لوک اپ ویزټ کې واخلې موږ وایو چې موږ سره درې ټیمونه کلاسونه راځي یو پکې موږ سره مارنینګ دی بل موږ سره افټرنون سوري بیک کړئ افټرنون او درې موږ سره په کوم ټیم کې کلاس دي په ایونینګ کې او دنه پسې نیکسټ بس
टाइमिंग दे टाइमिंग द पारा मोंगा से यूज को डेट एंड टाइम अदे न पसे ओके के बस टीचर लेब द पारा तासो टेक्स्ट यूज को शि नंबर यूज के वगैरह वगैरह आदल तरादा में टीचर नेम चिकम दे अगर उस डिफाइन ने दिया तासो खास टीचर दी खुदा खुला का मतलब मुंगा आम जोड़ो तासो टीचर नेम द पारा मसलन तासो सिर्फ और सिर्फ अल्तबा बिया टीचर नेम द पारा बिया यो बल टेबल जोड़ो वही सिदांगे ने रिकॉर्ड रुचत की जगह टीचरान हम ते चेंज की दे चेंज की दे मिशिकना अदिन पसो कम सेफ कम सो कोर्स टेबल दिन पसो नो प्राइमरी की राला में बल टेबल जोड़ो क्रिएट तराशमा और दलते में कुछ रजिस्ट्रेशन नंबर फीस टोटल सुमरा दे पेड सुमरा करे दे और बैलेंस बकाया और पैसे सुमरा सही शो हाँ रजिस्ट्रेशन नंबर द पारा बजवाख लमसो नंबर कैटेगरी ओके फीस द पारा यस नो ऑप्शन चाहे फीस वर्क करे न दे वर्क करे टोटल फीस मुसरा तासो पस करेंसी के वाख लाई सही शो दाम करेंसी की और दा अम मुसरा पस के वाख लाई करेंसी करेंसी द पारा का तासो तमावेलियो कचेरी तासो वाड़े ची द डॉलर साइन दे नाराजी नो सबको पर बे तो जोड़ो का और सिंपल दाव तसो के सेलेक्ट कई कंट्रोल सी दल तराश मा दलते हो त पेस्ट कई आदत तराशी दलते अमुतसो के पेस्ट बस अदिन पसो सेफ यस दादा मुसे द फी रिकॉर्ड ये फॉर्मेट चेंज होल स्टोर इट और एक्स फॉर्मेट हां फॉर्मेट से चेंज होल हां फॉर्मेट दा से चेंज की लेकिन मसलन तो जरा नमा उस यो दागा पकी नवी कना मुंगे दिको ची डबल कोटेशन आरएस ठीक शो और बिया चे कम दे हैश डबल कोटेशन बन हैश दी तीसरा मुंगे चेंज करो सही दा आरएस दीदी पमेंस की दीदी डबल कोटेशन पमेंस के कतास उलिकल का वानी दी उलिकल जिसरी उलिकल आगा बता सरबे अलते से की शो की हां दायात सदा हां जरा रमा राइट क्लिक कमा रीनेम कई तो तेम चिदा जमा सदे कोर्स रिकॉर्ड दे रिकॉर्ड दा जमा स्टूडेंट इंफॉर्मेशन रिकॉर्ड दे हाँ उस पूरा द रिलेशनशिप तासो मोई चेहरा द रिलेशनशिप न बगैर तासो को रिजरा जमा दी फीस ता यो कस राशि रजाना रजिस्ट्रेशन नंबर वर की आदल तो फीस पे की 100 रुपये टोटल फीस ते बंग सर 100 रुपये फीस ते आउद पको तब 200 रुपये पे कले 100 रुपये से बकाया शवा अता सो शवे कनश मतलब रिकॉर्ड एक्सेप्ट की करना बल यो कस रा ले आगते अम फीस पे को आगो दागा टोटल फीस 2000 दे 100 रुपये उता पे कड़े और 100 रुपये आगे पसे से शोले बकाया शोला दा से बंद हुआ यो पूरा द रिलेशनशिप दा फायदा दा चिता सोस दी वक्यू गोरे कना जिस पक्कम टेबल के रिकॉर्ड अचोमा नो आमा का टेबल की सकीगी रिकॉर्ड अचोल शिदा गोरा यो कसरा अली कोर्स से कम दे एमएस ऑफिस कई और मारने की कई पदे टेम बांधी कई मसलन लैब नंबर 5 ते और टीचर नेम इससे मसलन मिस्टर शौकत रिकॉर्ड अखली गुरा दोस्त ददी नु ददी हो बिया स फायदा शो ददी डेटाबेस बिया स फायदा शोला याद साथे कलम चिता सो यो डेटाबेस जोड़ो पागे के रिलेशनशिप चिकम दे मस्ट हुई मस्त पर दे पारावी कचेरी समंग रिलेशनशिप नवी न समंग दा टेबल यो बल सरा गुरा हर यो टेबल बार बिल बिल रिकॉर्ड एट के बोल देम खबर दा कले चिमुंगा यो स्टूडेंट ला दाखिला वर्को नो पहले बाद आगे इंफॉर्मेशन मंगा अखलु के बना हो आगे यो फॉर्म फिल कई और आगे न पस बे फीस पे कई कने यो कस पहले फीस पे कई रुस्त बे आगे कई और वो फॉर्म फिल कई अगर पस से कम दे बे आगे सकी नो ओसो यो स्टूडेंट मसलन दाखिला न दा करे और आशिदल तो डायरेक्ट दा रिकॉर्ड वचनो खबर गलत शो कना शवा जो तम तरसोबर जे स्टूडेंट मंगा इंफॉर्मेशन रिकॉर्ड नहीं अचोले नो नोर रिकॉर्ड दे बुके मंगा निशो अचोले नगरा मसलन दी जे नराशि दी रिकॉर्ड के दी कि जिकम दे अचोई नो दी दे पारवा मंगा इसको से रिलेशनशिप पसंद जोड़ो और वो डेटाबेस टूल था अदल त मुसरे दे रिलेशनशिप सिंपल बराश रिलेशनशिप पूरा दिन मखी बाबा पर टेबल बांधे से लगो प्राइमरी की बलगो पक्कम टेबल बा प्राइमरी की लगो आगा टेबल छि पक्कम टेबल के मुंगा पहला रिकॉर्ड है मसलन रजिस्ट्रेशन नंबर तरालमा या साथई प्राइमरी की पर पक्कम फील्ड बांधे लगी
دا خبره ده په هغه فیلډ بلګي کچري زمون سره په دې ټیبل کې یو داسې فیلډ وي لکه دا زمون فیلډ نیم لري رجسټریشن نیم پوسټ دا کاری کنه اوس په دې کې اټو نمبر چې په کوم یو فیلډ باندې اټو نمبر ډیټا ټایپ وي اتوماتیکلی به هغه ته کیږي پرایمری کی اساین کیږي دنه پس پرایمری کی اساین او دنه پس څه کومه سیو یس بیا راځم لکه کورس ته په کورس باندې امزه پرایمری کی لګوم په رجسټریشن نمبر باندې ځکه چې دې کې مونږ یو پیرا ریکارډ چې پرایمری کی بس لیکو دنه پس سیو او دا سوکا کلوز کلاس اوس ګوره مونږ ریلیشنشپ نه جوړ کړ پرایمری کی اوله کوله کنه خو ریلیشنشپ هم نه جوړ کړ نو سم په دې کې مونږ ریکارډ دا کولې شو مثلا نه کمال خان او هارډویر کې ایڈمیشن وکړو په مارنینګ کې په دې ټیم باندې صحیح شو دای لیب نمبر شو او دای چې سو مونږ ټیچر نیم شو ریکارډ اخلي بالکل اخلي نو دا شان تاسو کولای شئ چې کچری مونږه ریلیشنشپ نه جوړ کړي نو هم تاسو به ریکارډ پدې کې جوړ شئ زرا اعظم ډیټابیس ټول تا او لا بشو ریلیشنشپ ته بس دا درې وړه ټیبل بس لیک کو او دینه پس وسو کو ایډ وکو بس ایډ او دینه پس کلوز ګوره دا زمونږه درې ټیبل رااله ښکاری یو فیس ریکارډ دی یو سټوډنټ انفارمیشن ریکارډ دی او یو چې کوم دی زمونږ سره کورس ریکارډ دی اوس پدې کې زمونږه په دې باندې پرایمری کې لګېدلې او په دې کورس ټیبل باندې په دې کورس چې کوم ټیبل دی په دې باندې زمونږ پرایمری کې لګېدلې په دې باندې پرایمری کې نشته اوس وایي کې یو ماستر ټیبل او یو چې کوم دی یو مین ټیبل یا ماستر ټیبل او یو چې کوم دی سلیو ټیبل اوس په دې کې تاسو خوښه ده چې دا تاسو ماستر جوړول غواړئ که دا جوړول غواړئ دا تاسو خوښه ده لکه ماستر ټیبل مطلب دا دی چې په هغې کې به پهله ریکارډ اچي هغه بس کې پهله به پکې ریکارډ اچي نو دې کې زموږ کم یو ټیبل داسې دی چې هغه کې موږ پهله ریکارډ اچو سټوډنټ انفارمیشن زبر حواله ما پهله راځو 1 to 1 ریلیشنشپ 1 to 1 ریلیشنشپ هغه وخت جوړیږي کله چې زموږ په یو ټیب په دواړو ټیبلو کې پرایمری کې لګېدلې په دوه فیلډ باندې پرایمری کې لګېدلې وي زبر حواله موږ ریلیشنشپ پتا جوړو سمپل بازار واخلې او په دې کوم موږ سره د ښکاری کنه په دې باندې وسو کې ډریګ وکړه بس اوس که زه په دې باندې کلیک کوم دا ګوره انفورس ریفریشنل انټیګریټي که زه دا کلیک کوم دا ګوره دا ته ګوره اسی جوړ شو خو یاد ساتي دا ریلیشنشپ نه جوړیږي دا نه جوړیږي رائټ کلیک کوم ډیلیټ کوم یس در اعظم سمپل ریلیشنشپ دا ګوره مونږ به انفورس ریفریشنل انټیګریټي دا به مونږ چیک ساتو دا به ساتو چیک ساتو علي به زمونږ ریلیشنشپ جوړیږي بیا مې کیسکیډ اپډیټ ریلیټډ کچری ز په یو کې تغیرات کوم نه اتوماتیکلی دی په بل کې ام تغیرات کیږي او کیسکیډ ډیلیټ ریکارډ کچری ز د مین ټیبل نه ریکارډ ډیلیټ کوم نو اتوماتیکلی زمونږ د نور ټیبل نه ام ریکارډ کیږي ډیلیټ کیږي پښ مند باندې نو موږ د دې وجه دا درې وړ چیک ساتو دینه پس به کریټ کوم بس اوس زمونږ پرایمری دغه سورت ریلیشنشپ اوس ګوره د دې او د دې ټیبل ترمنځ ریلیشنشپ جوړ کو اوس راځو اوس دا 1 to 1 وکنه اوس مونږ 1 to many سمپل برای شو دې باندې کلیک کوو ګوره کوم ریلیشنشپ دی او درې وړ بچي کو ساتو او دینه پسې سو کوي کریټ کوي بس ګوره اوس زمونږ سره جوړ شو 1 to 1 and 1 to many ریلیشنشپ جوړ شو اوس دې فائدہ دار سمپل دا سیف او دینه پسې کلوز کوي بس یو کس راشي په فیس ریکارډ کې Excuse me, تاسو نو دې بار لاړ شي مصروفي کنه وای چې بار لاړ شي خوي ګوره یو کس راغی فیس کې هغه ایڈمیشن نه دی کړی دلته ولا ډایرکټ فیس جمع کړ څه وکړو فیس یې ولا جمع کړ ریکارډ منی نه منی ځکه نه منی تاسو you cannot add or change a record because a related required request to suppose record نو نشي کولای چې تر څو پرې دی وي په کورس ټیبل کې ریکارډ نه چولای نو ته نشي کولای چې په دې کې ریکارډ واچې نو ګوره ریکارډ وری ختم شي بیا راځو کورس ټیبل ته ریکارډ اچو ډبل کلیک کورس باندې راځم د ځانه مې رجسټریشن نمبر ورکو او نوم مې ودولې کو عمر ایم اس افیس کې مې ایډمیشن ورکو په مان ان ټیم کې په دې ټیم باندې دای لیب نمبر شو او دای د څه شو دای ټیچر نیم شو ور دام ریکارډ نه مني ځکه ریکارډ نه مني چې دا ټیبل د یو بل ټیبل چې کوم دی سره سلیو دی مطلب دا د هغه محتاج دی you cannot add or change a record because a related record is required in the table std information record وي تر څو پرې چې سټوډنټ انفارمیشن ریکارډ کې ډیټا نه چولې د کې تنه شي ریکارډ اډ کولې یا ډیلیټ کولې زبر راشم
पहले बमूंगा याद साथी पस के पर स्टूडेंट इंफॉर्मेशन पदी के बमूंगा यो रिकॉर्ड अचो नो अली जरा तुम ओके कमा यो स्टूडेंट राले द हागनुम दे उमर अली सही शो फादर नेम दे जमाल खान सही शो मेल दे मुस्लिम दे कंट्री अफगानिस्तान गोरा खा दगा बकिने दि रागली कंट्री नेम ना लोकअप नहीं आगस्ते नहीं आगस्ती नहीं खामावली को चाहिए अफगानिस्तान पाकिस्तान और चाइना इंडिया यूएसए मेरे पास सेव के क्लोज के बस यो कसराले कंट्री नेम उसुगुरा कारी कना द अफगानिस्तान दे मर्स स्टेटस सदे सिंगल दे एंगेज दे यस सिंगल दे मोबाइल नंबर अंपदी के सोके दाइदा मोबाइल नंबर शो पिक्चर इष्टा यस पिक्चर इष्टा राइट बक्लिक कुचर तो बलाड शो इंसर्ट ऑब्जेक्ट था अदिन पसरा शो क्रिएट फ्रॉम फाइल था ब्राउज फाइल था अदिन बजान ला चिकम दे के दागा अक्स प्रूतवी तास वेस्ट्रा वाखले यो अक्स पेरा वाले मसलन दा अक्स दे दा अदिन पसिसो का ओके का बस सही शो ब्यारा शु दागा एड्रेस मसलन अकम दे की उसीगी तमचे आगा उसीगी मुखाबरात चौक जलालाबाद ईमेल एड्रेस इस्ता यस उमर @yahoo.com दा चिकम दे दागा कसे दे ईमेल एड्रेस दे रिकॉर्ड अखली बिल्कुल अखली सही शो ब्यारा जब मगर दल तो गुरी तासु दिस इज अ प्लस निशान रागले दे प्लस निशान रागले दे सिंपल जरा दम दे बने क्लिक कमा कम यो का एडमिशन करे दे मसलन उमर अली करे दे उमर अली कम कोर्स के एमएस ऑफिस के कम टाइम बांधे पर इवनिंग के और सटेम मसलन ना टाइमिंग दे सॉरी मुझे होता है दलता डेट हम पके तासो छोड़ी डेट मंग नमेश वेरे बरहाल द चिकम दे पर सलोर बजे बांधे सलोर बजे माने स एडमिशन करे कम लेब नंबर दे 2 और टीचर नेम is मिस्टर नूर द टीचर नेम बिया दराले दी प्लस पानी क्लिक कई दल तक कम दे फीस पे कर टोटल फीसू मुंग सारा 2000 रुपए सही ना द पके 0 रुपए पे कर और द पसी 0 रुपए सशवा बकाया शो बिया दोबारा फीस पे कर द पसी टोटल बिया 0 रुपए पे कर नो द पसी 100 0 बकाया पादिशो करना द दो हिस्सों के कम दे फीस का पे कर क्लियर दे पूरे याद भाई बिहार में कोई स्टूडेंट राले मसलन कमाल खान प्लार नुमी चिकम दे उमर अली दे दामेल मुस्लिम दाद पाकिस्तान न राले एंगेज दे दाश और दाई चिकम दे पिक्चर वो सारा नष्ट दे हो दिवा की उसी की बस के कामा जलालाबाद ईमेल एड्रेस से नष्टरे बस दराले फीस सिंपल राले सुनुमिदे कमाल खान कम यो कोर्स के हार्डवेयर के एडमिशन करे दे और मॉर्निंग टाइम के और कम टाइम के पर 8 बजे टाइम के द एडमिशन करे दे ठीक शो लैब नंबर दे 20 टीचर नेम दे मसलन मिस्टर इकराम the fees yes द चिकम दे फीस न दे जमा करे सही ना या मसलन मुझे सारा टोटल फीस चिकम दे आगा 100 रुपए दे दी सलोर जरा अफगानी फीस दे द पके पेड न दे करे सही ना नो द पसी बकाया चिकम दे आगा 100 दुमरा पाते शो खुशी दमग बे क्यूरी के वाय दिला बे मुंग जरूरत नशा दिन पस्ता सु क्लोज के पूरा जरा लमा पदी के एंट्री वकला और तासु गोरे पर स्टूडेंट कोर्स के बाद हम तासु सारा ऑटोमेटिकली सिशु एंट्री शुगुरा तासु तरीका राजी का ना दो का सानु एडमिशन करे दे उमर अली और कमाल उमर अली पर ऑफिस की करे कमाल चिकम दे आगा पस की करे दे पर हार्डवेयर की पदी टीम बानी पदी तारीख बांधे कज चरी ददी फीस रिकॉर्ड गोरमा नोदाव गोरा दलता तासु रजिस्ट्रेशन नंबर गोरा रजिस्ट्रेशन नंबर बामा का सेम राजी रजिस्ट्रेशन नंबर बस तासु न बदलेगी गोरा तासु रजिस्ट्रेशन नंबर 1 चिर चा दे 1
دا که تاسو نیم خو نیم وسه خلک به بار بار نه یوز کوي رجسټریشن نمبر 1 چې کوم دی هغه یو پیر 0 روپۍ جمع کړی وي دویم ځل بیا 0 روپۍ جمع کړي هغه پسې فیس چې کوم دی هغه څه کلیر شو او دو رجسټریشن چې کوم دی هغه پسې 400 روپۍ ټوټل فیس ته خو 1 روپۍ نه جمع کړي مطلب هغه پسې 400 روپۍ سره بقایا ده اوس په یاد وکړه کلیر بھائی درازم د ریکارډ دې نه سو کوم ډیلیټ کړ ډیلیټ یس را ریکارډ مونږ ډیلیټ کولای شو کلیر بھائی نو شان تاسو کولای شئ چې کچره مونږه د یو سټوډنټ انټری کو نو هغه مونږ لا پکار دي چې مونږ ریلیشنشپ څو کو څه کو نو دلته اتوماتیکلی ځي کنه ګورا دا کسته کمال خان کنه د فیس پے کو صحیح ده د فیس پے کو مثلا 400 روپۍ فیسو 2000 پکې پے کړی 2000 پے کړی 100 پال شي 2000 بقایا شو کنه اوکې کما تاسو راشي د فیس ریکارډ وګورئ دا ګورا 400 2000 پے کړی اتوماتیکلی ځي کنه ریلیشنشپ خدا فائدہ ده چې ته څنګه دلته انټری کې اتوماتیکلی به الته فیس پے کی دا یاد ساته ها خو تر څه نشي کولای چې دلته چې کم دی مثلا داسې وکي دا وګوره 400 روپۍ فیس ته او 1500 جمع شوي او 2500 پاتې شوي دا وګوره دا ایلیګل طریقه ده ایلیګل طریقه دا ده چې وګوره موږ سره کس نشته لري که زه دا وګوره موږ سره کس نشته لري چې دغه ته ریکارډ ورواچي زه دا کلوز کوم تاسو دلته وګورئ دا وګوره هغه ریکارډ یې ومنو نه مني کلیر ریکارډ به نه مني ښه دا یاد ساتئ دا وګوره رجسټریشن نمبر یې نشته ریکارډ پکې راغلی دی خو دغه نشته د ځانه مونږ ریکارډ ورچولې دی ګوره ریکارډ د زموږ رجسټریشن نمبر نشته دی چېرې د چا لپاره دا فیس تا پې کړی دی ډیلیټ کړم دا ریکارډ یس ښه بل سټوډنټ راغلی مثلا حارث شاه فادر نیم جانگل میل مسلم افغانستان میریٹ دا موبایل نمبر بس ډایرکټ تاسو کولای شئ کدی ځین انټری کوئ چې یو پر په مین ټیبل کې انټری وکړئ به تاسو کړی دی نه کوئ او کراشي د دې نه ام تاسو کولای شئ راکاري کنه د دې نه ام تاسو کولای شئ او کله هغه ځین ام تاسو کوئ یو خبره ده ها دا یاد ساتئ یو پر چې تاسو ټوټل ریکارډ شئ ها څنګه کورس ټیبل ته چې دا په دې ځای خو دې نه انټری کوي کنه دا وګوره دا خو دې ته کې مثلا دلته خو ته کولای شي به کنه دې نه وکړه کنه مثلا دلته راځم انټری وکړه سره مو دا کس دا وګوره دې نه باندې کې به کنه دا په فارم کې موږ ته به کلیر شي فارم نه وي چې کله موږ د دې نه فارم جوړ کړو په فارم کې به موږ ته دا کلیر کیږي ها دا یاد ساتئ دې نه کچره موږ به فارم جوړ کړو کنه په فارم کې به موږ ته دا کلیر کیږي دا یاد ساتئ ها دا زموږ سره ریلیشنشپ اوس په کلیر وي صحیح نه بالکل نا کیوری مونږ یوز کو خزدا سیف کوم راځو کیوری